پروگرام ٽائيم لائين سان گڏ آئون آهيان اسد ممتاز ريڊ. وقت اچي ويو آهي ته چيف جسٽس جي ون مين پاور واري اختيار يعني ازخود نوٽيس تي نظرثاني ڪئي وڃي. سپريم ڪورٽ کي هڪ شخص جي صوابديد تي نٿو سڏي سگهجي. ازخود نوٽيس سان نه صرف جمهوريت کي نقصان ٿين ٿا، ازخود نوٽيس نه صرف فرسوده آهي بلڪه هڪ برائي به آهي. اهو تفصيلي چيو آهي، اهو تفصيلي فيصلو آيو آهي جنهن ۾ اهو چيو ويو آهي جسٽس جمال مدوخيل ۽ جسٽس منصور علي شاهه جا اهي اهو فيصلو آهي. اهو فيصلو آهي چيف جسٽس جي اليڪشن جي حوالي سان از خود جيڪو نوٽيس هو ان ۾ اڄ chief justice justice Jamal Mandokhail ۽ justice Mansoor Ali Shah پنهنجو تفصيلي فيصلو جاري ڪيو آهي ۽ تفصيلي فيصلي ۾ چيو ويو آهي ته پنجاب ۽ ڪي پي ڪي جي جيڪا چونڊ هئي ان ۾ ڪو ازخود نوٽيس هو اهو ڪورٽ آرڊر جي تحت يعني 4 ۽ 3 جي حوالي سان فيصلو اچي چڪو آهي ته اڄوڪي پروگرام جي ان حصي ۾ اسان ان تي ئي ڳالهائينداسين ته هي جيڪو فيصلو تفصيلي فيصلو آيو آهي ۽ جنهن ۾ چيف جسٽس جي ازخود نوٽيس کي هٽ ڪيو ويو آهي اهو ان جا ڪهڙا اثر ٿيندا ۽ خود جمهوريت لاء جيڪو چيو ويو آهي ته هن وقت تائين جيڪي ازخود نوٽيس ٿيا آهن ان سان جمهوريت کي نقصان پيو آهي ته ان تي تفصيلي ڳالهائينداسين. اسان کي پروگرام ۾ جوائن ڪيو آهي ملڪ جو ممتاز قانوندان ۽ پاڪستان جي جوڊيشل ڪميشن جو ميمبر جناب اختر ايڊووڪيٽ صاحب ۽ ان سان گڏوگڏ اسان کي جوائن ڪندو سپريم ڪورٽ بار جو اڳوڻو صدر جناب ياسين آزاد صاحب ۽ اسان کي جوائن ڪندو ملڪ جو ممتاز تجزيه نگار ۽ ڪالمسٽ ۽ قانوندان جناب شعاب بوستو صاحب. اختر ایڈووکیٹ صاحب آپ سے پروگرام کا آغاز کرتے ہیں۔ سر سب سے پہلے تو یہ جو آج تفصیلی فیصلہ آیا ہے جسٹس جمال مدوخیل اور جسٹس منصور علی شاہ، اس کو آپ کیسے دیکھ رہے ہیں سر؟ ان کا فیصلہ بڑا کلیئر ہے کہ دیکھیے اس سے پہلے جب ایک 7 ممبرز کی بینچ بنی تھی، اس بینچ کے اندر جو ہے وہ جسٹس یحییٰ آفریدی صاحب اور جسٹس اطہر من اللہ صاحب نے اپنا فیصلہ اس پر دیا تھا کہ یہ 184(3) کی پٹیشن جو ہے وہ مینٹینیبل ہے یا نہیں مینٹینیبل ہے۔ تو انہوں نے اس کے اندر ایک واضح فیصلہ دینے کے بعد یہ کہا تھا کہ بھائی ہمارا فیصلہ یہ ہے، لیکن اس کے باوجود چیف جسٹس صاحب چاہتے ہیں کہ فردر ہم بینچ پر بیٹھیں اور کنٹینیو کریں یا نہ کریں، وہ انہوں نے چیف جسٹس پر چھوڑا تھا۔ چیف جسٹس صاحب نے ان کو بینچ سے الگ کر دیا اور 5 ممبرز کی بینچ بنا دی۔ اب 5 ممبرز کی بینچ کے اندر 2 ججز نے یہ فیصلہ دیا ہے جو یہ ہے، تو اب وہ انہوں نے بڑا تفصیلی طور پر اس کو پاناما کیس کو بھی ریفر کیا اور بہت سارے کیسز کو ریفر کرتے ہوئے کہا ہے کہ ماضی کے جو فیصلے ہیں ہماری ہائی کورٹ کے اور انڈین سپریم کورٹ، ہماری سپریم کورٹ کے اور انڈین سپریم کورٹ کے، کہ یہ وہ جن ججز 2 ججز نے جو پہلے فیصلہ دیا اور بعد میں بینچ سے ان کو نہیں شامل کیا گیا، تو وہ اس کیس کے اندر ان کا فیصلہ ہے اور وہ یہ میجارٹی سے 4 اور 3 کی میجارٹی سے یہ فیصلہ ہوتا ہے۔ تو میں تو سمجھتا ہوں کہ ان کا موقف جو ہے اور جو فیصلہ ہے وہ صحیح ہے، اور بنیادی بات جو انہوں نے کی ہے وہ چیف جسٹس صاحب کی اپنی صوابدیدی اختیارات کا مسئلہ ہے، اور یہ تمام بار ایسوسی ایشنز اور بار کونسل کئی سالوں سے متفقہ طور پر یہ بات کہہ رہی ہیں کہ بھائی ہمارے سپریم کورٹ کے رولز کے اندر ترامیم ہونی چاہیے، اور وہ یہ کہہ رہے ہیں کہ چیف جسٹس کے کلی اختیارات جو ڈسکریشنری ہیں، صوابدیدی ہیں، وہ نہیں ہونے چاہیے۔ یہ 184(3) کا نوٹس لینے کے حوالے سے بھی اور بینچز کی تشکیل کے حوالے سے بھی۔ تو انہوں نے آج یہ باتیں جو بار کونسلز اور بار ایسوسی ایشنز متفقہ طور پر کئی سالوں سے کہہ رہی ہیں، وہ آج ججز نے اپنے فیصلے میں کہا ہے۔ تو یہ ہمیں ہمارے لیے بڑا لمحہ فکریہ ہے کہ بھائی ہم سپریم کورٹ کو آپ ایک آدمی کی ڈسکریشنز پر چلانا چاہتے ہیں یا اس کی کوئی سینکٹیٹی قائم کرنا چاہتے ہیں۔ اچھا اختر صاحب، یہ جب نوٹس لیا گیا تھا، از خود نوٹس لیا گیا تھا، تو اس کے بعد فل کورٹ کی بھی استدعا کی گئی تھی کہ فل کورٹ بنایا جائے، لیکن فل کورٹ تو نہ بنا۔ لیکن اب آپ سمجھتے ہیں کہ جب یہ فیصلہ آ چکا ہے اور دوسری مرتبہ ہم دیکھ رہے ہیں، دوسری طرف ہم یہ دیکھ رہے ہیں کہ نوٹس بھی جاری کیے گئے ہیں پی ٹی I کی جو توہین عدالت کے نوٹس، تو کیا اب بھی کورٹ آپ سمجھتے ہیں کہ یہ جو آئینی بحران پیدا ہوا ہے اس پہ فل کورٹ بنایا جائے؟ میں سمجھتا ہوں کہ ابھی بھی یہ اس بات کی گنجائش ہے کہ ہماری سپریم کورٹ جو ہے اور چیف جسٹس صاحب جو ہیں وہ فل کورٹ تشکیل دیں، اور فل کورٹ کے اندر یہ تمام مسائل جو ہمارے ایک سیاسی ڈسپیوٹ بن گئے ہیں۔ और आईनी तौर पर भी जो है और कानूनी तौर पर डिस्प्यूट बन गए हैं, इनको एक फुल कोर्ट बनाकर ही इन चीज़ों का फैसला किया जा सकता है। इस तमाम मसले को जो है उसको एक देखिए ना, इन्होंने वाजे लिखा है कि भाई एक केस के ऊपर पहले से हाई कोर्ट में पिटीशन पेंडिंग में है जी। एक हाई कोर्ट की सिंगल बेंच ने फैसला किया, उसकी अपील दो जजेस के पास जो है वो मौजूद है, तो फिर 184(3) का कैसे नोटिस ये ले सकते हैं और पिटीशनें ले सकते हैं। तो ये अभी भी इसको रिजॉल्व करना चाहिए। हम कहते हैं कि फुल कोर्ट बनानी चाहिए और इसको ये बात भी उन्होंने ठीक लिखी है कि ये सियासी डिस्प्यूट्स जो सारे मसाइल हैं उनको पॉलिटिकल पार्टीज को अपने दरमियान में और पार्लियामेंट के अंदर जो है वो तय करना चाहिए, ना कि हर मसले को आप जाके पॉलिटिकल पार्टीज की कोई कमिटमेंट नहीं है कि चीज़ों को और उन मसाइल को रिजॉल्व करें, इसकी बजाय वो कोर्ट की तरफ ले जाते हैं और कोर्ट के अंदर भी आगे तमाम पोलराइजेशन उसी तरह से हुई हुई है जो पॉलिटिक्स में पोलराइजेशन है। ये बड़ा अनफॉर्चुनेट है हमारे जुडिशल सिस्टम के हवाले से भी और कॉन्स्टिट्यूशनल रूल के हवाले से। तो आखिर आपको किसी स्टेज के ऊपर ये चीज़ों के फैसले करने पड़ेंगे कि हमने किस तरह से हकीकी मानों में कॉन्स्टिट्यूशनल रूल कायम करना है। अच्छा अख्तर साहब, ये चले आप तो फुल कोर्ट का कह रहे हैं, लेकिन दूसरी जानिब एक तरफ तो ये फैसला आया है, तफसीली फैसला, लेकिन दूसरी तरफ सर आज नोटिस भी जारी हुए हैं, तो वो जो केस चल रहा है अब आप क्या समझते हैं उसकी क्या पोजीशन बनती है सर? नहीं, मतलब यह है कि ये तो डिस्प्यूट हो गए ना। अब एक चीज आ गई है कि एक तरफ से जजेस ने अपने फैसले में कह दिया है कि भाई हमारा ये मेजॉरिटी का फैसला 4-3 का फैसला है और इस उसको मेजॉरिटी के फैसले ने उस पिटीशन को डिसमिस कर दिया था जिसके तहत इन्होंने ऑर्डर किया था इलेक्शन कमीशन को 90 दिन के इलेक्शन में। दूसरी तरफ से ये किया, तो इसका सोल्यूशन तो यही है ना कि इन सारे इश्यूज के ऊपर जो है वो फुल कोर्ट तश्कील दी जाए और उसको रिजॉल्व किया जाए। अच्छा पॉलिटिकली इससे बाद पॉलिटिकल पार्टीज को जो हमने एक सिविल सोसाइटी और मुख्तलिफ पॉलिटिकल ग्रुप्स और हमारे इंटेलेक्चुअल्स की तरफ से वो कोशिशें हो रही हैं कि पॉलिटिकल पार्टीज को अपनी एक ऑल पार्टीज कॉन्फ्रेंस कायम करनी चाहिए तो पार्लियामेंट के अंदर या पार्लियामेंट के बाहर, और इन इश्यूज को पॉलिटिकली रिजॉल्व करना चाहिए, क्योंकि ये जब तक पॉलिटिकल पार्टीज की कमिटमेंट नहीं है चीज़ों को रिजॉल्व करने की, ये मुल्क कॉन्स्टिट्यूशनल डेविएशन की तरफ जा सकता है जो बहुत ही हमारे मुल्क के लिए ख़राब होगा। और हमारे मैं समझता हूँ कि कॉन्स्टिट्यूशनल रूल जो है वो हमारे पास कायम रहना चाहिए और चीज़ों को जो है पॉलिटिकली डिसाइड होना चाहिए। अच्छा अख्तर साहब, एक और बात जो इसमें कहा गया है कि अज़ खुद नोटिस से जमहूरियत को भी नुकसान हुआ है, तो आप कानूनदान तो हैं ही हैं, लेकिन साथ साथ आप सियासी लीडर भी हैं, तो आप समझते हैं कि वाकई अज़ खुद नोटिस से जमहूरियत को नुकसान हुआ है? नहीं, देखे ना, अज़ खुद नोटिस तो भाई जो है वो एक्सेप्शनल सर्कमस्टांसेस में लेना चाहिए ना। हर जहां आपकी मर्जी हो वहां लें, जहां नहीं है वहां आप नहीं लें, तो ये नहीं हो ना। मतलब है जो अभी पोलिटिसाइज हो गई है हमारी सुप्रीम कोर्ट की जुडिशियल इंस्टीट्यूशन, कि जहां उनको पॉलिटिकली एक हिस्से को या कुछ जज साहिबान को सूट करता है तो उसका नोटिस लेते हैं, बहुत सारे इश्यूज के ऊपर लोग मुतालबा करते रहते हैं उसमें नहीं लेते हैं। इसलिए ये हमारा मुतालबा है कि 184(3) की जो एक्सरसाइज है जुरिस्डिक्शन की या सो मोटो की, वो सिर्फ एक चीफ जस्टिस के पास नहीं होना चाहिए, उसमें 3 या 5 सीनियर जजेस के पास ये होना चाहिए, ताकि इस किस केस के अंदर हमने सो मोटो लेना है या किस केस के अंदर 184(3) की प्रोसीडिंग्स हमने। अच्छा अख्तर साहब, बिल्कुल लास्ट में मैं ये भी जानना चाहूँगा कि ये जो बेंच तश्कील दिया जाता है कि चीफ जस्टिस का ये अख्तियार है, चीफ जस्टिस का ये सवाबदीद है कि वो बेंच में किसी भी जो जज साहब है उनको बिठा सकते हैं, आप समझते हैं कि उस पर भी नज़रसानी होनी चाहिए जो मोस्ट सीनियर? हाँ, बिल्कुल, हम तो कह रहे हैं, देखें हम एक, मैंने तो पहले अपनी गुफ्तगू के शुरू में आपसे कहा था कि हमारी तमाम bar council, Pakistan bar council और पांचों सूबाई बार काउंसिल जो है, इस्लामाबाद बार काउंसिल, ये मुत्तफिका तौर पर और बार एसोसिएशन एक अरसे से कह रही हैं कि भाई हमारे सुप्रीम कोर्ट के रूल्स में तरामीम होनी चाहिए और उसमें हमारी नज़रसानी की जो हवाले से भी तरामीम होनी चाहिए, बेंचेस की तश्कील के हवाले से रूल्स तरमीम होने चाहिए, 184(3) के हवाले से जो है वो तरामीम होनी चाहिए। बल्कि आप, मैं जुडिशल कमीशन का मेंबर हूँ तकरीबन 4 साल से, और हम 2013 से इस बात का मुतालबा कर रहे हैं कि हमारे जुडिशल कमीशन के रूल्स में तरामीम होनी चाहिए, और वहाँ भी स्वाबदीदी इख्तियारात जो हैं वो चीफ जस्टिस के जो हैं वो नहीं होने चाहिए। और उसके अंदर आज दुनिया के मुख्तलिफ मुल्कों के अंदर किस तरह से जुडिशल अपॉइंटमेंट्स हो रही हैं उनको मद्देनजर रखते हुए हमारे रूल्स अमेंड होने चाहिए। लेकिन हमारे चीफ जस्टिस जो हैं वो अपने स्वाबदीदी इख्तियारात को छोड़ने के लिए तैयार नहीं है। बहुत बहुत शुक्रिया अख्तर एडवोकेट साहब, आपने बड़ा तफसीली तौर पे हमें अपना लीगल ओपिनियन भी दिया और आपने आज के फैसले के हवाले से अपना नुक़्ते नज़र भी पेश किया। प्रोग्राम में अॻिते वधूं था। प्रोग्राम में हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे हिकु ॿियो मुमताज़ क़ानूनदान, तज्ज़िया निगार ऐं कॉलमिस्ट जनाब शुआब ओस्तो साहब। शुआब साहब, प्रोग्राम में ख़ुशि आमदीद सर। महिरबानी साईं। अच्छा शुआब साहब, असां अव्हां खां अॻु में अख्तर एडवोकेट साहब सां ॻाल्हाए रहियासीं ऐं उन्हनि जो त इहो चवणु आहे त न सिर्फ़ सुप्रीम कोर्ट पंहिंजा जेके रूल्स आहिनि उन्हनि ते नज़रसानी करे, बल्कि हिकु बेंच तश्कील ॾिनी पई वञे उन ते बि नज़रसानी कई वञे। इन हवाले सां पंजे ई जेके बार काउंसिल आहिनि उन्हनि बि चयो आहे, पर अॼु इहो कोई तफ़सीली फ़ैसिलो आयो आहे। अव्हां छा था सम्झो त वाकई अज़ ख़ुदि नोटिस सां जमहूरियत खे नुक़सानु थिए थो, जेका ॻाल्हि जस्टिस जमाल मधुखेल ऐं जस्टिस मंसूर अली शाह साहब कई आहे? ॾिसो, जेको अज़ ख़ुदि नोटिस आहे, ज़ाहिर आहे उहो हिकिड़ो एक्स्ट्रा ऑर्डिनरी जुरिस्डिक्शन आहे। उहो जुरिस्डिक्शन सुप्रीम कोर्ट खे तमामु ग़ैर मामूली हालतुनि में इस्तेमालु करिणो आहे ऐं जॾहिं मुल्क में बुनियादी हक़ जेके आहिनि उहे ख़तरे में आहिनि ऐं ग़ैर मामूली हिकिड़ी सूरत हाल थी वई आहे त उन में तमामु यानी बिल्कुलु हिकिड़ो मख़सूस हालतुनि में जॾहिं सुप्रीम कोर्ट सम्झे त हाणे इहो तमामु ज़रूरी थी पियो आहे, छाकाणि त सुप्रीम कोर्ट जेको आहे सो सभ खां वॾो अदालती इदारो आहे जेको शहरनि जे हक़नि जो मुहाफ़िज़ आहे। तंहिंजे करे इहो जेको सुओ मोटो वारो जेको पावर आहे उहो पावर को रोज़मर्रा जे इस्तेमाल जो पावर कोन्हे या जेको आहे सो हर मामले में, छाकाणि त ज़ाहिर आहे जॾहिं बि को सियासी बहरान अचे थो त हिन सां माण्हुनि जा बुनियादी हक़ बि मुतासिर थियनि था, पर हिन जो मतिलबु इहो न आहे त सुप्रीम कोर्ट फ़ौरन जेको आहे सो उन ते पंहिंजो सुओ मोटो पावर इस्तेमालु करे ऐं जेको आहे सो प्रोसीडिंग्स शुरू करे छॾे। सो मां सम्झां थो त उन जा नतीजा जेके आहिनि उहे हर दौर में ख़राबु निकिता आहिनि। इवन जेको आहे सो इफ्तिखार चौधरीअ जे दौर में बि तमामु घणा हिन ते एतिराज़ उथारिया विया। उन खां पोइ वरी साक़िब निसार जो हिकिड़ो ॿियो दौर हुयो जंहिंमें तमामु घणा सुओ मोटो पावर, यानी ईअं लॻंदो हुयो त सुप्रीम कोर्ट जेका आहे उहा घणे घटि जुडिशल मैजिस्ट्रेट जी कोर्ट थी वई आहे, यानी पहिरीं यानी कोर्ट ऑफ फर्स्ट इंस्टेंस थी वई आहे rather than the court of last resort. तो मां सम्झां थो त हाणे इहो जेको असां कते कलाई माफ़ शुआब साहब, असां त माज़ी में इहो बि ॾिठोसीं त मशरूब जे बोतलुनि ते बि सुओ मोटो नोटिस वरितो वियो। बिल्कुलु, ऐं उनजो नतीजो जेको आहे सो ॾाढो ख़राबु थो निकिरे, छाकाणि त तव्हां जॾहिं कोर्ट अहिड़े मामलनि में पाण मुरादो नोटिस थी वठे जेके दरअसल सियासी मामला आहिनि, जिन जो तदारुक जेको आहे सो सियासी आहे, जिन जो मामिलो ऐं जंहिंजा सबब ऐं उन्हनि जा जेके सोल्यूशन्स आहिनि उहे पॉलिटिकल आहिनि, पर उन में जॾहिं कोर्ट घिरंदी त लामहाला हिकिड़ी धुर त जेको आहे सो कोर्ट ते इल्ज़ाम ॾींदी, ऐं ख़ासि तौर ते जॾहिं सुप्रीम कोर्ट सुओ मोटो थी वठे त हुनजो मतिलबु इहो आहे त ॿई धुरियूं जेके आहिनि उन्हनि जी मर्ज़ीअ खां सवा हाणे सुप्रीम कोर्ट पाण थी हुन मामले खे पंहिंजे हथ में खणे, जंहिंसां बि जेको आहे सो सुप्रीम कोर्ट जी शफ़ाफ़ियत, हुनजो जेको इमेज आहे, हुनजो जेको इवन मां चवंदुसि त जेका तामील आहे सुप्रीम कोर्ट जे ऑर्डर जी उहा बि ॾाढी कमज़ोर थी थींदी वञे ऐं माण्हुनि में ॾाढा शक शुबा था पैदा थियनि। जेको अॼु ऑर्डर कयो आहे मंसूर अली शाह साहब, उहो ऑर्डर पढ़ण वटां आहे। मां सम्झां थो त इन ऑर्डर में जेके बि बुनियादी हिन वक़्तु जेके नुक़्स आहिनि يا جيڪي مسئلا آهن جن سان گهڙي گهڙي هڪڙو عدالتي بحران واري صورتحال پيدا ٿي ٿئي، جنهن سان اسان جي سپريم ڪورٽ به ورهايل ٿي نظر اچي ۽ جنهن سان خود سپريم ڪورٽ جا پنهنجا فيصلا تڪراري ٿا ٿي وڃن، مان سمجهان ٿو انهن سڀني معاملن کي آئيني نقطه نگاهه کان، قانوني نقطه نگاهه کان ۽ عملي نقطه نگاهه کان هڪڙي بهترين قسم جي ججمينٽ آهي. مان سمجهان ٿو هڪڙو هي روڊ ميپ آهي جيڪو منصور علي شاهه صاحب ۽ مندوخيل صاحب جيڪو آ سو ڏنو آ، ان ۾ نه صرف انهن مسئلن کي بحث هيٺ آندو ويو آ، انهن جا سبب بيان ڪيا ويا آهن، بلڪه ان سان گڏوگڏ انهن جا حل به ڏنا ويا آهن، انهن جا سوليوشنز به ڏنا ويا آهن ته ان جو آخر ان سڄن مسئلن کي ڪهڙي طريقي سان منهن ڏجي، سوئو موٽو ڪڏهن کڻڻ گهرجي ۽ خاص طور تي جيڪو جيڪا اهم شيء آ اها اها آهي ته. ان آرڊر ۾ اهو وري ورجاء ڪيو ويو آهي ته جيڪي پراونشل هاء ڪورٽس آهن انهن کي مختلف قسمن جون جا پروٽيڪشن آهن، هڪڙو ته آئين ۾ پروٽيڪشن آهي، آئين جو آرٽيڪل 199(5) ۾ پروٽيڪشن آهي. جي سر. ان کان پوء فيڊريشن جو جيڪو جوڙجڪ آهي ان ۾ به ان کي هڪڙو تقدس مليو آهي ته توهان پراونشل جيڪي چيف ڪورٽس آهن، هاء ڪورٽس، انهن کي توهان ائين لتاڙيو نه. توهان انهن جي ججمينٽس کي، انهن جي فيصلن کي لتاڙي ۽ انهن جي مٿان سوئو موٽو نه مڙهيو ۽ ان کان علاوه هاء ڪورٽس کي توهان انڊپينڊنٽ ڇڏيو، اهي اٽونومس آهن، انهن کي فيصلا ڪرڻ جو، ڀل ماڻهو اهي فيصلا چئلينج ڪن سپريم ڪورٽ ۾، ڏسو سپريم ڪورٽ بيسيڪلي اپيليٽ ڪورٽ آ، آخري اپيل جو ادارو آ، عدالتي ادارو آ، جتي توهان ماجسٽريٽ جي ڪورٽ جي ڪورٽ کان وٺي ڪيس وڙهندا وڙهندا آخر ۾ جيڪو حتمي فيصلو ٿيندو آهي اهو سپريم ڪورٽ ۾ ٿيندو آهي پر جيڪڏهن توهان شروعات ئي سپريم ڪورٽ کان ڪيو جيڪا سوئو موٽو ۾ آرٽيڪل 184(3) ۾ ٿيندي آهي يعني بجاء جو توهان سينيئر سول جج وٽ وڃو يا ماجسٽريٽ وٽ وڃو توهان ڊائريڪٽ سپريم ڪورٽ هليا وڃو ته جيڪي فورمز آهن توهان کي جيڪي پارٽيز کي آئين ۾ قانون ۾ جيڪي عدالتي فورم ڏنا ويا آهن اهي سڀ ختم ٿا ٿي وڃن. ٺيڪ. ۽ ٻيو مسئلو اهو آهي ته ان سوئو موٽو جي آرڊر کي توهان چئلينج به نٿا ڪري سگهو. صحيح. ۽ وري جيڪو اڃا به هڪڙو هاڻي جيڪو مسئلو بلڪل کلي سامهون اچي ويو آهي ته جنهن جي لاء جنهن تي ڪافي ڊٽيل ۾ هن آرڊر ۾ بحث ڪيو ويو آهي اهو اهو آهي ته بينچز کي ٺاهڻ ۽ ٽوڙڻ جيڪو آهي اهو بذات خود جيڪو آهي سو هڪڙو اهڙو عمل آهي جنهن سان سپريم ڪورٽ جي ساک متاثر ٿي ٿئي، ڇاڪاڻ ته ماڻهن جو جيستائين ايمان ڪونهي، ماڻهن جو توهان ۾ اعتماد ڪونهي، اعتقاد ڪونهي توهان جي ججمينٽس ۾ ته پوء انهن ججمينٽس کي ماڻهو مڃيندا ئي ڪونه ۽ اهي تڪراري ٿي وينديون. ۽ آخري ڳالهه جيڪا هن ۾ آهي، جنهن جو هاڻي يقينن مان سمجهان ٿو وڏو هڪڙو آئيني ۽ سياسي لحاظ کان به هاڻي هڪڙو تڪرار پيدا ٿيندو، اهو جيڪو مان سمجهان ٿو سڀان پرينء جي. توهان ڏسندو ته سپريم ڪورٽ ۾ ڪا نه ڪا ڌر اهو سوال اٿاريندي ته هاڻي ڇاڪاڻ ته هيء جيڪا مينارٽي ججمينٽ آئي آهي ان ۾ چيو ويو آهي ته هيء جيڪو جيڪو پاور جيڪو آرڊر آهي اهو 4-3 جو آرڊر آهي. جي. اهو 3-2 جو آرڊر ناهي. جي. معنيٰ ته جيڪو ميجارٽي جو آرڊر آهي اهو اهو ٿو چوي ته اهي سو موٽو پروسيڊنگز جيڪي آهن سو اليگل انڪانسٽيٽيوشنل هيون. هاڻي جيڪڏهن اهو آرڊر 4-3 جو آهي ته پوء ته ڪنٽيمپٽ پروسيڊنگس ٺهي ئي ڪونه ٿي. پوء ته بلڪه معاملو واپس هليو ويندو لاهور هاء ڪورٽ ۾. پوء شواب صاحب اڄ جيڪي نوٽيس جاري ٿيا آهن اڄ جيڪي نوٽيس جاري ڪيا آهن چيف جسٽس صاحب مختلف ادارن کي ته انهن اليڪشن ڪميشن سان سهڪار ناهي ڪيو ته پوء اوهان ڇا ٿا سمجهو ته هي جيڪو ڪيس هلي ٿو پيو ان جي ڪا اهميت نه رهندي ليگل؟ ڏسو هاڻي سڀاڻي مان سمجهان ٿو ته هي جيڪو آرڊر ٿيو آهي ڊٽيل آرڊر آيو آ ان آرڊر ۾ جيڪا جيڪا ڊسيشن آئي آ جيڪو ريشو آ ان کي سڀاڻي ڪا نه ڪا پارٽي گورنمينٽ جي پارٽي ضرور کڻي ايندي اهو سوال ته ڀئي هاڻي توهان سڀ کان پهريون اهو فيصلو ڪيو ته ڇا اهو آرڊر جيڪو آ سو 4-3 جو آرڊر آ يا اهو آرڊر جيڪو آ سو 3-2 جو آرڊر آ ڇاڪاڻ ته هاڻي چئن ججز ستن مان ڇو ته نو هيا نون مان ٻه ته جن پاڻ جيڪو آ سو فيصلو ڪيو ته اسان بينچ کان الڳ ٿا ٿيون. ها ان تي اعتراض به سر ورايو انهن ٻن تي ته اعتراض ورايو ويو. ها اهو انهن چيو ته ٺيڪ آ اسان انهن والنٽرلي پاڻ ئي وٿڊرا ڪيو ته اسان نٿا ويهڻ چاهيون باقي بچا ست ستن مان. ٻن اختلافي نوٽ ڏئي ۽ الڳ ٿيا. جيڪي شروع ۾ جن ٻه اختلافي نوٽ ڏنا اهي الڳ نه ٿيا هيا. جسٽس اطهر من الله ۽ جسٽس يحيٰ آفريدي. جي سر. جي ها ان اهي الڳ ڪونه ٿيا انهن چيو ته اسان اختلافي نوٽ ڏيون ٿا اسان جي نظر ۾ هي پروسيڊنگس جيڪي آهن اهي نه هلڻ گهرجن. جي جي بلڪل. پر چيف جسٽس صاحب انهن کي الڳ ڪري ڇڏيو. جي. هاڻي جيڪا اڄ ججمينٽ آئي آهي ان ۾ اهو چيو ويو آهي ته چيف جسٽس وٽ اهو پاور ئي ڪونه هيو ته جج کي هٽائي. هڪڙو دفعو جيڪڏهن بينچ ٺهي ٿي وڃي ته جيستائين جج پاڻ نٿو پاڻ کي الڳ ڪري رڪيوز ڪري چيف جسٽس ان کي نٿو هٽائي سگهي. تنهنجي ڪري هيء جيڪا ججمينٽ آئي آهي ان جي مطابق انهن ٻن جي ججمينٽ ۽ پلس هنن ٻن جي ججمينٽ ملائي پڙهبي ته چار ٿيندا. ٻئي طرف ٽي ٿيندا. تنهن جو مطلب اهو ٿيو ته هيء ججمينٽ جيڪا آهي ميجارٽي ججمينٽ آهي. هيء آهي آرڊر آف the court ۽ هو جيڪا آهي جيڪا ٽن واري اها منارٽي ججمينٽ آهي. پوء جيڪڏهن ائين ٿو ٿئي ته پوء سڄو معاملو جيڪو آهي سو الٽو ٿي ويندو. پوء ته معنيٰ اهو وري گورنمينٽ جي حق ۾ فيصلو اچي ويندو. پوء وري اهو معاملو واپس هليو ويندو لاهور هاء ڪورٽ ۾، اتان جيڪو ڊسيشن ايندو ان کان پوء ان تي اپيل ٿيندي سپريم ڪورٽ ۾. اچا شعيب صاحب بلڪل لاسٽ ۾ اهو ٻڌائجو ته ڇا هي جيڪو معاملو اوهان ٻڌايو پيا ته اوهان جو هڪ تجزيو اهو آهي ته هڪ دفعو ٻيهر اهو آئيني بحران شڪل اختيار ڪندو ته پوء ڇا هينئر جيڪي نوٽيس جاري ٿيا آهن ڇا هينئر فل ڪورٽ ٺاهي ۽ اهو معاملو سيٽل ڪري سگهجي ٿو؟ ڏسو هاڻ اهو پهريون ته ڊسائيڊ ٿيڻ گهرجي ته هي ججمينٽ ڪهڙي ججمينٽ آ جنهن جي پروسيڊنگ هلي رهي آ اهو فور ٿري واري آ يا ٿري ٽو واري آ هن وقت تائين ته اهو ئي ٿو لڳي ته ٿري ٽو واري آ پر جڏهن سڀاڻي اهو سوال اٿندو ته اهو سوال جو جواب ڏيڻو پوندو ان کان پوء ڊسائيڊ ٿيندو ته ڇا اها ئي بينچ ڇاڪاڻ ڏسو هن بينچ ۾ هڪڙو اهو جج به آهي جيڪو پهريون اوريجنل بينچ ۾ يعني اعجاز الحسن صاحب نه ويٺو. اهو الڳ ٿي ويو بلڪل پر هاڻي ريويو واري جيڪا بينچ ٺهي آ ان ۾ بلڪل صحيح بلڪل صحيح ان ۾ وري ان کي واپس آندو ويو آ ته هاڻي عجيب قسم جو هڪڙو مان سمجهان ٿو ته هڪڙو اهڙو منظر پيش ٿو ٿئي هن وقت سپريم ڪورٽ ۾ جنهن سان صاف لڳي ٿو ته بينچز کي ڪنهن مقصد لاء ٺاهيو ٿو وڃي يعني اهو جج جيڪو اوريجنل بينچ ۾ نه ويٺو ان کي وري توهان ريويو واري بينچ ۾ ويهاريو ٿا ته اهو هڪڙو سوال پيدا ڪندو ان سان اڃا وڌيڪ ماڻهن جو جيڪو اعتماد آهي اسان جي ڪورٽ سڳورين ۾ اهو وڌيڪ ڪمزور ٿيندو. اسان کي ان جو واحد حل آ ته فل ڪورٽ ويهي، سڀ جا سڀ جج ويهن، 15 جا 15 ئي ويهن، ان کان پوء اهو فيصلو ٿئي، پوء جيڪو به فيصلو ٿئي. وڏي مهرباني وڏي مهرباني. اليڪشن از خود نوٽيس ۾ ٻن جسٽس جسٽس جمال مدوخيل ۽ جسٽس منصور علي شاهه جو جيڪو اختلافي نوٽ آهي اڄ ان جو تفصيلي فيصلو آيو آهي ۽ انهن ۾ اهو چيو ويو آهي ته ون مين پاور تي جيڪو وقت اچي ويو آهي ته ان تي نظرثاني ڪئي وڃي ون مين پاور سان سپريم ڪورٽ کي ون مين پاور جي حوالي نٿو ڪريو وڃي ۽ ان سان نه رڳو جمهوريت کي نقصان پوي ٿو، هي نه رڳو فرسوده آهي بلڪه هي هڪ برائي پڻ آهي ته هي هڪ اختلافي نوٽ آهي ۽ ان ۾ چيف جسٽس جي ازخود نوٽيس تي پڻ هٽ ڪيو ويو آهي ته ان جا اسان جي عدليه تي ۽ ان جا اسان جي ايون جمهوريت تي ان جا ڪهڙا اثر پوندا ۽ سڀ کان اهم ڳالهه آهي ته ٽائمنگ ڇاڪاڻ ته سڄي ملڪ جي سياست ان ازخود نوٽيس تي مبني آهي ۽ ان کان پوء اسان ڏٺوسين ته اليڪشن ڪميشن پڻ پنهنجون جيڪي جيڪا ڏنل تاريخ آهي ان کي ان ڊلي ڪري آڪٽوبر تائين چونڊن جو اعلان ڪيو آهي ته ان تمام تر معاملي ۾ هي هڪ اڄوڪو هڪ تفصيلي فيصلو آيو آهي ان جا ڪهڙا اثر پوندا پروگرام جي هن حصي ۾ به ان تي ڳالهائينداسين هن وقت اسان کي پروگرام ۾ جوائن ڪيو آهي ملڪ جو ممتاز قانوندان سپريم ڪورٽ بار جو اڳوڻو صدر جناب ياسين آزاد صاحب ياسين صاحب پروگرام ۾ خوش آمديد سر۔ Thank you sir. اچھا ياسين صاحب یہ جب سے از خود نوٹس لیا تھا چیف جسٹس صاحب نے اس وقت سے ہم تفصیلی طور پہ اس پہ بات کرتے آ رہے ہیں اور آپ کا بھی تقریباً یہی خیال تھا جو آج جسٹس جمال مدوخیل اور جسٹس منصور علی شاہ کی تفصیلی فیصلے میں جو انہوں نے کیا، کیسے دیکھ رہے ہیں؟ انہوں نے تو یہ اس حد تک کہہ دیا ہے کہ اب وقت آ گیا ہے کہ از خود نوٹس یعنی ون مین پاور پہ نظر ثانی کی جائے۔ دیکھیں جہاں تک 184(3 کا تعلق ہے، جی سر، جس میں آنریبل سپریم کورٹ اپنے سو موٹو اختیارات کو استعمال کرتا ہے، جی سر، اس کے متعلق تو میرا شروع سے موقف یہ تھا، جی سر، کہ 184(3 کا جو مین ریکوائرمنٹ ہے وہ یہ ہے کہ پبلک امپارٹینس کا ایشو ہونا چاہیے۔ ہم تو ہر معاملے میں سو موٹو لیتے ہیں اور ماضی میں آپ نے دیکھا ہوگا کہ 184(3 کا اتنا غلط استعمال کیا گیا۔ جی سر۔ ایون ایک سابق پرائم منسٹر کو ڈسکوالیفائی کیا گیا گراؤنڈ پہ کہ اس نے اپنے بیٹے کی تنخواہ کے احکامات کے گراؤنڈ پہ تنخواہ نہیں لی اور آپ نے فارغ کر دیا لائف کے لیے۔ الٹیمیٹ رزلٹ چونکہ رائٹ آف اپیل نہیں تھا 184(3 میں، तो वो कहीं इस अपने इंसाफ हासिल करने के लिए जानी सके सिवाय एक रिव्यू पिटीशन के। जी सर। आपको पता होगा जब 9 रुकनी बेंच बनी तो 9 रुकनी बेंच में से 2 जज साहिबान ने पहले ही दिन ये कह दिया था कि ऑनरेबल सुप्रीम कोर्ट के जज साहिबान का जो सोमोग्राफ लिया गया है जी वो इसलिए नहीं बनता कि ये 184(3) के अंदर फॉल नहीं करता। जी जैसा अतहर मिनल्लाह ने और दूसरे जज थे याह्या अफरीदी साहब, जी उन दोनों ने तो अपना ओपिनियन दे दिया, लेकिन उन्होंने अपने आप को छोड़ दिया कि ऑनरेबल चीफ जस्टिस हमें वापस बेंच के अंदर रखते या नहीं रखते उनकी मर्जी पे है। जी लेकिन एक ओपिनियन उन्होंने ये दे दिया था 184(3) का गलत इस्तेमाल है, हम इसमें नहीं जा सकते। जी सर। 2 जज साहिबान मंसूर अली शाह साहब ने और मंदोखेल साहब ने बेंच के अंदर उनको रखा गया। उन दोनों ने शॉर्ट आर्डर जब दिया तो शॉर्ट आर्डर में याह्या अफरीदी साहब का जो आर्डर था वो और जस्टिस अतहर मिनल्लाह का जो आर्डर था जी उसको उन्होंने रिप्रोड्यूस किया और कहा कि ये इसका एक हिस्सा है। इस तरह मेरे हिसाब से 4 जज साहिबान ने ये बात तय कर दी थी कि ये केस सोमोटो का नहीं बनता और सोमोटो एक्शन होना भी नहीं चाहिए। जी और ऑनरेबल सुप्रीम कोर्ट वक्तन फवक्तन जो 184(3) का गलत इस्तेमाल करता है वो नहीं होना चाहिए। बाद में ऑनरेबल चीफ जस्टिस साहब ने इस पोजीशन को देखते हुए 5 रुकनी बेंच बनाई। जी इलेक्शन के हवाले से ठीक है 3 रुकनी बेंच का मेजॉरिटी फैसला था, लेकिन 2 का पॉइंट ऑफ व्यू यही था कि ये जो 184(3) की कार्रवाई बनती नहीं है, लिहाजा किसी भी सूरत में ये इंटरटेन नहीं आना चाहिए। जी अब इस मुल्क की बदकिस्मती ये है कि हम जब कभी भी जब देखते हैं तो मामूली बातों पर 184(3) का इस्तेमाल करते हैं। आपको याद होगा जी सर, पंजाब गवर्नमेंट जब हमजा की हुकूमत को ख़त्म किया गया वो भी 63A में आपने क्या किया, 63A में आपने यहाँ तक तय कर दिया कि जो आदमी वोट कास्ट करेगा दूसरी पार्टी का वो वोट काउंट ही नहीं होगा। आर्टिकल 63 ये कहता है, नहीं है ना, इसलिए इजाजत देता है। तो आज फिर हम लोगों को ये मौका मिलता है कि हम ये क्रिटिसाइज करते हैं कि ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ने एक दफ़ा फिर आइन को री राइट करने की कोशिश की, जो गलत है, नहीं होना चाहिए था, वो अपनी जगह पे है। मैं तो यहाँ तक भी कहता हूँ कि ऑनरेबल सुप्रीम कोर्ट के बहुत सारे जजमेंट जी सर जिससे सीरियस टाइप के रिजर्वेशन है, मैंने तो कई दफ़ा ये बात कही और आज आपके प्रोग्राम के हवाले से भी कहता हूँ कि आप उन जजमेंट को रिविजिट करें, पूरा फुल कोर्ट बैठे, फुल कोर्ट बैठ के रिविजिट करें। अच्छा सर, इस पे यासीन साहब इस पे हम आएंगे, लेकिन ये जो कहा गया है कि वक्त आ गया है कि नज़रसानी की जाए सोमोटो पे, तो सर नज़रसानी के लिए फिर क्या ऑप्शंस हैं? क्या चीफ जस्टिस साहब खुद इस पे कोई फैसला करें या आप समझते हैं कि सुप्रीम कोर्ट के बाकी जजेस के हवाले से भी इसमें कोई ऑप्शंस मौजूद हैं? जहाँ तक नज़रसानी का तल्लुक है, अमूमन वही जज साहिबान करते हैं जिन्होंने जजमेंट दिया, लेकिन जस्टिस फैज़ ईसा साहब का जब मामला चला तो उनका आपको पता है कि जब उनके मतलब जो जजमेंट दिया गया और जस्टिस फैज़ ईसा साहब ने बाद रिव्यू पिटीशन फाइल की जी सर, तो फिर वो मेरे ख्याल में 7 या 9 जजों ने सुना जी, और जस्टिस फैज़ ईसा साहब को डिक्लेयर किया कि इनके साथ जो रिटर्न फाइल किया गया था ये मेरा फाइल है। ये जो आईनी मामला हैं इसमें अपनी पसंद की बेंच बना के जब आप केस चलाएंगे तो लोगों को क्रिटिसाइज करने का मौका मिलता है। मेरा कहना यह है कि मंसूर अली साहब का, मंदोखेल साहब का जो आज का डिटेल ऑर्डर है और इससे पहले याह्या अफरीदी साहब और अतहर मिनल्लाह साहब ने किया, उसके बाद हमारा ये फर्ज बनता है कि ये जो जजमेंट है इलेक्शन के हवाले से भी इसको आप दोबारा रिव्यू करें, लेकिन रिव्यू 5 जजेस का नहीं होना चाहिए। इस वक्त सुप्रीम कोर्ट में 2 जजों की कमी है, 15 जज मौजूद हैं। मैं कहता हूँ 15 के 15 जजों को बैठाएं। बड़े लीगल मामला आ गए हैं और इसमें सीरियस टाइप के लीगल मामला हैं जो हम नहीं समझते, हम अपनी मर्जी की इंटरप्रिटेशन करते हैं हर मामले का। याउल हक आया था, उसने कहा था मैं 90 डेज में इलेक्शन कराऊंगा, तो क्या 90 डेज में इलेक्शन करा लिए? उस वक्त हमने कोई एक्शन लिया जियाउल हक के खिलाफ? ठीक। अब जो सूरत हाल है, जब इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान ने डिटेल लिख कर दे दी, क्योंकि आइन के आर्टिकल 218 के अंदर फेयर इलेक्शन कराने की जिम्मेदारी इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान की है जी। और आज आपको पता है, जब नोटिस इशू किए, ऑनरेबल चीफ जस्टिस ने ये रिमार्क किए कि अगर इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान से जो इदारे हैं वो कॉपरेट नहीं करते जी, तो वो आर्टिकल 218 के तहत कैसे इलेक्शन करा सकते हैं। अब सूरत हाल ऐसी हुई है। अब देखें, आज अगर आप इलेक्शन कराते हैं तो लीगल कॉम्प्लिकेशन है बढ़ेंगी, इसलिए बढ़ेंगी जी। अभी आपने एक पॉइंट हमारे कहीं लीगल एक्सपर्ट आए, उन्होंने कहा जी परवेज इलाही की हुकूमत वालों की, अरे खुदा के बंदे, अल्लाह के खौफ से डरो, परवेज इलाही की गवर्नमेंट कहाँ से बाहर होगी? असेंबली आपने तोड़ी, केयर टेकर गवर्नमेंट ने बनना था, लेकिन जी जी की वजह उनका टाइम बढ़ता है जी जी। अब क्या करेंगे, आइन के अंदर तो कोई साल नहीं दिया गया जी जी। अच्छा यासीन साहब, परवेज इलाही की जो बहाल वो तो अपनी जगह पे, लेकिन ये जो एक और आज शुरू हो गया ना सर केस, अब जब ये फैसला आ गया डिटेल फैसला, तो क्या जो दूसरी जानिब जो केस शुरू हो गए हैं, चीफ जस्टिस साहब ने नोटिस भी जारी कर दी, उनकी फिर सर क्या पोजीशन बचती है? देखिए अभी तो इन्होंने या तो कंटेम्प्ट फाइल की होगी या रिव्यू फाइल की होगा, लेकिन ये जो गए हैं पीटीआई वाले, ये मेरे ख्याल में कंटेम्प्ट में गए हैं। कंटेम्प्ट किसके खिलाफ? Contempt election commission of Pakistan ने इलेक्शन कराने हैं जी। इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान ने प्रेसिडेंट से मिलकर, गवर्नर से मिलकर डेट दे दी जी, इदारों ने उनका साथ नहीं दिया, फिर इलेक्शन कमीशन, तो क्या इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान के खिलाफ कंटेम्प्ट ऑफ कोर्ट बनती है? मेरे नजदीक नहीं बनती। फिर आप किसको करेंगे? आपने क्या वज़ीर आज़म को कोई डायरेक्शन दी हुई है क्या आप इलेक्शन कराएं? क्योंकि सूबाई मामला है, गवर्नर के इख्तियारात 18 अमेंडमेंट के बाद अपने इख्तियारात हैं। गवर्नर फेडरेशन का जो नुमाइंदा होता है अपनी जगह बैठा हुआ है, एक नुमाइंदा जो मरकज का बैठा हुआ है जिसको हम सदर पाकिस्तान कहते हैं जी, इस तरह की लेटरबाजी उसने शुरू की हुई है। वो इमरान खान के दौरे हुकूमत में की है उन्होंने, इस तरह से असम्बली को तोड़ा गया था, क्या खेल खेला गया था असम्बली के अंदर, उस वक्त उनको ये चीजें नजर नहीं आई। तो प्रेसिडेंट ऑफ पाकिस्तान ये शो कर रहे हैं कि वो एक पार्टी के नुमाइंदे हैं, फेडरेशन के नुमाइंदे नहीं है। इस मुल्क की बदकिस्मती यही है कि हम लोगों के डायरेक्शन को फॉलो करते हैं, आइन के मुताबिक नहीं चलते। आइन के मुताबिक चलना चाहिए। पाकिस्तान आगे भी तो बहुत नुकसान उठा चुका है और इस वक्त जो मौजूदा सूरत हाल है बड़ी खराब है। उस खराब सूरत हाल को आपने सही करना है। और आज मैंने ऑब्जर्वेशन ऑनरेबल चीफ जस्टिस के देखे हैं जी सर, क्या पार्टियों को तय करना है कि इलेक्शन कितने दिनों के लिए मुलतवी हो जाएंगे। पीटीआई वाले भी करेंगे, ये भी करेंगे, ठीक है। अब मुझे लगता है एक दफा फिर ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ने जेल का सिस्टम नाफिज करना है, पार्टियों को बुला के पूछना है कब करना है कब नहीं है। ये आने वाला वक्त बताएगा कि honourable supreme court full bench बनाता है या वही पॉइंट जज सुनते हैं जो पहले थे, ये तो आने वाला वक्त। अच्छा यासीन साहब, बिल्कुल लास्ट में ये जब फैसला आया था अज़ खुद नोटिस पे, तो उस वक्त जो नून लीग के वफाकी वज़ीर हैं उनका ये कहना था कि ये फैसला 4-3 से हम जीत चुके हैं, और आज जस्टिस मंदोखेल और उनका भी यही ख्याल है। लेकिन उसके साथ साथ वो जो फुल कोर्ट की सर अपील थी वो फिर वापस ले ली थी। क्या उनको ये यकीन था कि ये फैसला इस तरह आना था जब ही उन्होंने ये इस्तदा वापस ली थी? देखिए मेरे नज़दीक अगर उनके जहन में कोई बात थी तो उनको वो वापस नहीं लेना चाहिए था, उसको प्रेस करना चाहिए था। प्रॉब्लम ये हुआ कि दो जज अपना ओपिनियन पर 9 रुकनी बेंच में दो पहले ओपिनियन दे दिया जी, दो का ओपिनियन बाद में आया जी। तो दो का ओपिनियन तो उन्होंने दो ने जिनका बाद में आया उन्होंने उस ऑर्डर को भी रिप्रोड्यूस किया अपने जजमेंट के अंदर, ठीक है सर? सर तो जब रिप्रोड्यूस तो 4 का पॉइंट ऑफ व्यू ये हो गया ना कि सो मोटो एक्शन नहीं बनता। लेकिन आपने डायरेक्शन दी 90 डेज इलेक्शन की, तो 3 जजों का है तो, लेकिन चूंकि बाद में 5 रुकनी बंद जो बनी वो 5 थी, इसमें 3 एक तरफ गए, 2 एक तरफ गए। अगर वो जज पहले अपना ओपिनियन नहीं दे देते, वहां बैठ जाते और ये 9 की होती या 6 की होती, तो उस सूरत में जो जजमेंट है 3 रुकनी बंद का नहीं, वो नहीं आता, फिर 4 और 3 का हो जाता सही। लेकिन 2 जजेस पहले निकल गए थे, ज्यादा मैं उस पॉइंट ऑफ व्यू से एग्री नहीं करता जो ला मिनिस्टर का पॉइंट ऑफ व्यू था। ठीक है, बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया यासीन आज़ाद साहब, आपने बड़े तफसीली तौर पे हमें अपना लीगल ओपिनियन दिया। नाज़रीन, अवां असांजे कानूनी माहिरनि जो अॼोके तफ़सीली फ़ैसिले ते जस्टिस जमाल मधुखेल ऐं जस्टिस मंसूर अली शाह जेको इख़्तिलाफ़ी उन जेको इख़्तिलाफ़ हुयो अज़ ख़ुदि नोटिस जे हवाले सां, उन ते डिटेल फ़ैसिले ते असांजे लीगल उन जो ओपिनियन ॿुधो। प्रोग्राम जिते वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते थो पहुचे। असद मुमताज़ ॾींदा इजाज़त, सदाईं।